और पर भी पूरे भाई इसके। देखो, पर भी पूरे हैं, लेकिन ये उड़ नहीं रही है। ये देखो भाई, जा नहीं रही है। जंगली परिंदा है, लेकिन प्यार मोहब्बत ये चीज़ होती है। हाँ, ये पानी वाले नहीं है? नहीं, कुछ। मैं इनको पकड़ सकता हूँ? ये ऐसे काटेगा तो नहीं? अरे, ये देखो भाई, हाल हे मूंखे अनोखो लॻो, इन लाइ मां तव्हांखे हिन जी वीडियो ॾेखारिया। इलाही खासो। इलाही खासो पीस आहे अदा। अब हे त सिंधी थो ॻाल्हाए, चए थो इलाही खासो, माना सुठो पीस आहे। चओ, सुठो पीस आहे। सुठो पीस आहे। हा, घणे जो आहे? हे हेठियो? ही 15,000 जो आहे। हे 15,000 जो थो ॾे। 15,000 के चार शॉफ्टेल है। दोस्तो, हिन वटि बि बच्चा आहिनि। हे पहाड़नि जा बि बच्चा आहिनि ऐं आम जेके सिंधी तोता हूंदा आहिनि, उन्हनि जा बि बच्चा आहिनि। भाई, ये देखो, ये कछुए के बच्चे आ गए, लेकिन ये कौन सी नस्ल है? भाई से पूछते। भाई, ये कौन सी नस्ल है? ये खुश्की के हैं, ये काटते नहीं है, ये पानी वाले नहीं है ये। ये पानी वाले नहीं है? नहीं, खुश्की। मैं इनको पकड़ सकता हूँ? ये ऐसे काटेगा तो नहीं? अरे, ये देखो भाई। अच्छा, भाई कह रहा है कि ये खुश्की के, ये पानी के नहीं है, मतलब ये ज़मीन पे रह सकते हैं। अच्छा, ये बच्चे हैं क्या? जी, ये बच्चे ही। ये कितने बड़े हो जाते हैं? ये वही बड़े वाले हैं, अच्छे बड़े हो जाते हैं, तकरीबन 10-12 साल उम्र होती है इनकी। 10-12 साल उम्र होती है। ये तीन है, इनमें तो आपको पता नहीं चलेगा नर मादा का। इनमें नहीं पता। और जो चलता है वो नर है और जो चलती है वो मादी है। चीटिंग करता है तू। जो दौड़ती चलती है वो मादा है। और जो चलता है वो नर है। अब ये देखना है कौन सा चल रहा है और कौन सी चल रही है। ये बात समझ में नहीं आ रही यार। मेरे भी समझ में नहीं आ रही मैं। चलती चलता क्या मतलब? दोनों चलते होंगे। हाँ, तो फिर पता चल जाएगा ऐसे ही कौन सा चल रहा है। तो देखो, नीचे चलती है। हाँ, ये चल रहा है। हैं? ये चल रहा है, ये नर है। और ये चल रही है, ये मादी है। ये तो दोनों एक जैसे कर रहे हैं। 45 हो गए। 44 को पहले बना चुका हूँ, 45 में आप हो गए। दोस्तो, असां मज़ाक पियो करे। सो हे चए थो चलती चलती, हिन में ख़बर न पवंदी मेल फीमेल जी। जोड़ा कितने का है? 4,000 रुपये का पेयर है। 4,000 का पेयर है और ये मतलब ज़मीन पर रह सकते हैं, पानी की इनको ज़रूरत नहीं है। देना चाहे तो आपकी मर्जी है। बिल्कुल। ठीक है भाई, नंबर बता दो यार। 03452856795। जुनैद नाम है और टाउन लोकेशन है कराची। दोस्तो, नंबर तव्हां वटि अची वियो आहे। बाक़ी हिन वटि शयूं मुख़्तलिफ़ मुख़्तलिफ़ हूंदियूं अथव, जंहिंखे खपनि हे अधु तव्हांखे ॾेई सघे थो। हे चार अथसि, चार जोड़ा अथसि। कुआ बि अंदरि था रहनि, हिन में कुआ हिन में अंदरि था रहनि। ॿियो टियों दफ़ो मां हिते आयो आहियां। बहरहाल, नंबर तव्हां वटि अची वियो आहे, कॉन्टेक्ट कर सघो था। ये वाला 15,000 के चार हैं, दो जोड़े हैं ये और ब्रीडर है, मतलब अभी ये मेल फीमेल लगे हुए हैं। दोस्तो, असां वटि हिकिड़ो ॿियो दोस्त आहे, उन वटि हिकिड़ो जेको तोतो हलाए, चक हणे थो हलाए, हणे थो हलाए नथो हणे। पुछूंसि था असां खां, हे कहिड़ो आहे? भाई, ये कौन सी नस्ल है? भाई, है पाइनएप्पल कन्योर है। पाइनएप्पल का? पाइनएप्पल कन्योर। ये कितने का है? पाइनएप्पल कन्योर। तुंहिंजो नालो छा? पहिरियों तूं पंहिंजो ॿुधाए। मुंहिंजो नालो दानियल अहमद आहे। और तूं त सिंधी थो ॻाल्हाईं यार। हा। हा, तूं त सिंधी थो ॻाल्हाईं। हे तोतो घणे जो आहे इहो? हे घणे जो आहे? हे हेठियो? ही 15,000 जो आहे। हे 15,000 जो थो ॾे ऐं हे पहाड़ी? ही 12,500 जो। हे पहाड़ी आहे न पक? हा, पको पहाड़ी आहे, कश्मीरी पहाड़ी। कश्मीरी पहाड़ी आहे। अच्छा, हिन जी गर्दन नंढी आहे, ॿियनि जी वॾी हूंदी आहे। न, पण ही नंढो आहे। अच्छा, नंढो आहे। हा, न इहा हिकिड़ो वाइट रिंग नेक जो आहे, न हिकिड़ो बटर कप जो आहे, न हिकिड़ो ग्रीन रिंग नेक जो आहे। दोस्तो, डिमांड आहे 4,500, न जी आहे 15,000, न जी 20,000 डिमांड आहे। 4,500 हिन जी डिमांड आहे दोस्तो, 5,000। हिन जी भी अदा, हिन जी भी। हिन जी? हिन जी 15,000 आहे। हिन जी 15,000 ऐं हुन जा 25,000। ही 20,000 जो आहे। 20,000 जो आहे। नंबर ॿुधाए पंहिंजो। 03308580120। रिहाइश? मलिर। दोस्तो, हे तव्हांखे कराची मलीर में मिलंदो। हिन जा हे तोता अथव, नंबर तव्हां वटि अची वियो आहे। पैसा मां तव्हांखे ॾिसे छॾिया आहिनि। कॉन्टेक्ट करे तव्हां हिन अदे खे कॉल कंदव। अच्छा, इस नंबर से कोई अगर कॉल आए, बोले नट बोल्ट से आए, तो थोड़े पैसे कम करोगे ना? चलो भाई, ठीक है। तुंहिंजी बि वीडियो अची वई। पिट्टू बेटा, खाना खा लिया? खाना खा लिया? इसने खाना खा लिया भाई, ये हाँ बोल रहा है, ये देखो ना। कितने का जोड़ा? नंबर बताओगे? यार, फोन ही नहीं है भाई। नंबर ही नहीं है। चलो, ये ले लो, बड़ी मेहरबानी। 15,000। दोस्तों, हे वरी ॾिसो केतिरा ख़ूबसूरत आहिनि, केतिरा खूबसूरत। अच्छा, ये खुद फीड करते हैं? फीड करानी पड़ती है। फीड करानी पड़ती, छोटे हैं ये। कल पे नहीं है। और ये भी, इसको भी फीड करानी पड़ेगी। अच्छा, ये ब्लू कलर का, ये येलो कलर का, क्या मसला है? मसला क्या कलर है? नहीं, नस्ल एक ही है, कलर चेंज है। रिंग नेक कहलाते हैं सारे। मैं आपकी रिकॉर्डिंग वाले करूं? अच्छा, मुझे आप ये बताओ, इनका कलर येलो, इनका ब्लू, नस्ल एक ही है? रिंग नेक कहलाते हैं। पैसों में फ़र्क? हाँ, रेट में फर्क है। ये 25,000 का है, ये 20,000 का है किलो। दोस्तों, येलो जेको आहे 25,000 जो और ये कितने का? ये 20,000, 20,000। 20,000। अरे, ये तो सिंधी भी ॻाल्हाए थो वाह। 20,000 भी ऐं हे 25,000। अच्छा, रेड है ये क्या? रेड है ये। नंबर बता दो या कार्ड है, नंबर है, बता दो। 312। अगेन। 03120242235। दोस्तो, जेकॾहिं असांजे हिन सां नेट सां ईंदव त इनशा तव्हांखे 2-3 रुपया घटि बि कंदो। हे बि अथव, हे बि अथव, क़ीमत तव्हांखे ख़बर पई आहे। नंबर तव्हां वटि अची वियो आहे अधे जो ऐं हे संडे मार्केट आहे। तव्हांखे वठणा आहिनि त कॉल करे सघो था। दोस्तो, हिन वटि बि ॿचा आहिनि। हे पहाड़नि जा बि ॿचा आहिनि ऐं आम जेके सिंधी तोता हूंदा आहिनि, उन्हनि जा बि ॿचा आहिनि। ऐं हिन वटि जाम आहिनि। ॾिसो न, हिन वटि खज़ानो आहे हिन तोतनि जो, सावनि जो हिन वटि खज़ानो आहे। ऐं नंढे खां नंढो बि अथसि, वॾे खां वॾो बि अथसि। ॾिसो, नंढे खां नंढो, वॾे खां वॾो अथसि, पहाड़ी बि अथसि। इहे पहाड़ी आहिनि, हे पहाड़ी अथसि ऐं हो नंढा अथसि, हे वॾा अथसि थोरा। हाणे अधे खां नंबर पुछूं था ऐं क़ीमत बि पुछूं था। भाई, क़ीमत बताओगे? 0111। नंबर बताओ। 0111002906। और ये छोटा जो कितने का है? छोटा 5,000 रुपये का। पहाड़ी? पहाड़ी 13,000 रुपये का। 13,000? जी जनाब। दोस्तो, पहाड़ी 13,000 जा ऐं हो 5,000 जो। पर जेकॾहिं तव्हां असांजे कॉन्टेक्ट सां वेंदव त पैसा 2-3 रुपया घटि बि थी सघनि था। नंबर तव्हां वटि अची वियो आहे। अच्छा, हिननि खे फीड वीड कराइण जो सॼो सिलसिलो मुंहिंजी वीडियो में हूंदो अथव त हिननि खे फीड कीअं कराइजे, छो जो इहे नंढा आहिनि बिल्कुलु। आज हमारी बाजी बड़ी बिजी है भाई। बाजी के पास बहुत सारे तोते आ गए। ये देखो, हर जगह तोते भरे हुए हैं, ये देखो। और यहाँ पे रश भी यहीं पे ज़्यादा होता है और बाजी शुरू से यहीं पे बैठती है। ये देखो, कितने हैं छोटे छोटे बच्चे, हर नस्ल के, पहाड़ी के, सिंधी तोते, हर नस्ल के बच्चे हैं इनके पास भाई। और यूट्यूबर भी सारे यहीं पे खड़े होते हैं। ये देखो, ये कितने छोटे छोटे हैं। ये देखो भाई, पहाड़ी पहाड़ी के दोनों बच्चे हैं और ये 15-15 हज़ार, 12-13 हज़ार का एक मिल जाता है। बहरहाल, पहाड़ी जो है 13, 14, 15 हज़ार तक मिल जाता है एक बच्चा। 13.5 का ये भी है हमारे भाई। दोस्तों, हिन मार्केट में असांखे हिकिड़ो अनोखो तोतो नज़र आयो आहे, तोते जो बचो नज़र आयो आहे। हिन जा कलर जेके आहिनि, पुछ ताईं सभु ज़बरदस्त कलर अथसि। एॾो मल्टी शेडेड कलर तोतो आहे। मां पहिरियों दफ़ो थो ॾिसां, थी थो सघे तव्हां ॾिठो हुजे, पर मां पहिरियों दफ़ो थो ॾिसां। हे कहिड़ी नस्ल आहे ऐं घणे जो आहे, हिन अधे खां पुछूं था। भाई, ये कौन सी नस्ल है? ये येलो बी ब्लूरी का बच्चा है। कौन सी? येलो बी ब्लूरी। अच्छा, ये कितने का है? ये बच्चा पड़ेगा 65,000 रुपये का फाइनल। 10,000? 65। 65,000। जी, बिल्कुल। दोस्तों, 65,000 जो है बच्चों। अच्छा, इसका डीएनए कब होगा? डीएनए तो ये जब पूरा फैल हो जाएगा ये बच्चा, जब बच्चा बड़ा हो जाएगा जब। दोस्तों, हे ॾसे थो अधो त हिन जो जेको डीएनए आहे, वॾो थींदो, पर बर वॾा थींदा आहिनि, पोइ थींदो। हाणे नंबर अधे खां पुछी था वठूं त नंबर छा आहे। जंहिंखे वठिणो आहे, कॉन्टेक्ट करे सघंदो। दोस्त, अपना नंबर बता दो। 03152248124। नंबर तव्हां वटि अची वियो आहे। रिहाइश कहाँ है आपकी? फेडरल भी एरिया, गुलबर्ग। फेडरल एरिया गुलबर्ग में हूंदो आहे अधो। ये एक ही आपके पास? ये अभी फिलहाल एक ही है, बाकी की रेड कॉलर के बच्चे हैं। बाक़ी रेड कलर वारा बच्चा अथसि, सेंसन लोरी पिया अथसि या हे पिया अथसि, सभु अथसि हिन वटि। बहरहाल, हे मूंखे अनोखो लॻो, इन लाइ मां तव्हांखे हिन जी वीडियो ॾेखारिया। इलाही ख़ासो। इलाही ख़ासो पीस आहे अदा। अब हे त सिंधी थो ॻाल्हाए, चए थो इलाही ख़ासो, माना सुठो पीस आहे। चओ, सुठो पीस आहे। सुठो पीस आहे। हा। रुगो तबाह। रुगो तबाह। Thank you, महिरबानी दोस्त। दोस्तों, चवंदा आहिनि प्यार वॾी शइ आहे। मतिलबु हे ॾिसो, जंगली पखी आहे, पर प्यार वॾी शइ आहे, मोहबत वॾी हिकिड़ी शइ आहे। हे अधे सां ॾिसो हिरी वई आहे। मतिलबु हे ॾिसो, मूं ॾे नथी अचे, हुन ॾे वञे थी। हे प्यार वॾी शइ आहे। अधे जी, इसको क्या बोलते हैं? मैना है, मैना। मैना तो है, लेकिन इसको बोलते क्या है इसको? नहीं बोलते उस्ताद। नहीं यार, इसको बोलते क्या है? उर्दू में बात नहीं आप अगर जबान में मैना बोल। मैना बोलते। यार, हमारी जबान में इसको परिंदा बोलते हैं। कैसा लगा मेरा मजाक? परिंदा तो बात तुम्हारा सही है, परिंदा तो हर कोई परिंदा बोलते हैं, मगर हमारा पठान लोग ज्यादा बोलते हैं मैना है, तोते से अच्छा बोलते रहते हैं। लेकिन यार, पहले मुझे लगता है ये परिंदा है, फिर मैना है। हाँ ना, परिंदा है। अभी मान लिया ना, परिंदा है यार। परिंदा तो है, जाहिर से बात है यार। ये मैना आपने नाम रखा है इसका? नहीं, इसका माँ नाम यही है। हम लोग नाम यही है। पठान लोग बोलते हैं, मैना बोलते हैं। ये परिंदे है ना? तीतर है नहीं है। हाँ, तीतर है। अच्छा, ऐसा नाम है। हाँ, आप ऐसा नाम, भी इसका समझ गए। अपना नाम मैना है। अब ये उड़ जाए तो? ये कभी भी नहीं उड़ेगा इंशाल्लाह। मैं इधर ही आऊंगा, उड़ेगा तो वापसी आएगा। पापा दिखाऊंगा, जो चीज़ दिखाऊंगा वापसी आएगा। पक्का? हाँ, ये तोते से अच्छे प्यार करते हैं, बोलने में भी अच्छे हैं। अभी मैंने इसके साथ जी में जबान काटा, इसको सीखना चाहिए अभी। है। हाँ, जब सीखेगा तोते से अच्छे बोलते हैं। मैं थोड़ा दूर जाऊं फिर भी नहीं जाएगा? इधर घूम के चले जाओ, मसला थोड़ी है, घुमा के ले आ। यार ये बड़ी बात है यार, ये जा नहीं रही, उड़ नहीं रही। और पर भी पूरे भाई इसके, देखो पर भी पूरे हैं, लेकिन ये उड़ नहीं रही है। ये देखो भाई, जा नहीं रही है, जंगली परिंदा है, लेकिन प्यार मोहब्बत ये चीज़ होती है। हाँ, आपने इसको प्यार दिया, ये आपसे दूर नहीं जा रही। आपने इसका नाम मैना रखा है। अच्छा, इसकी थोड़ी हड्डी नजर आ रही है बीच में से। असल में ये छोटा हुआ था ना, ये तो पीठ का भराई तोड़ी किया हुआ हमने कीड़े वगैरह खिलाया, पीठ का तोड़ी। कीड़ा खाती है ये। हाँ। और ये बाद में आवाज़ें भी निकालती है। हाँ, बच्चा है अभी। हाँ, ये बच्चे अभी पीठ का भरे होगा इतना होगा, वो बेकार है, पीठ का भरना बेकार है। ये कितने का है? ये इसका तो मैं मांग रहा हूँ ज़्यादा, 2500 रुपये मांग रहा हूँ, मगर शौकीन होगा वो 2500 भी लेके जाएगा। ये शौकीन नहीं, 1000 लगा रहे, कोई 800 लगा रहे। यार दोस्त, ये इसकी कीमत ही नहीं होनी चाहिए जैसा परिंदा है ना। इसका उस्ताद मेरा पास बड़ा पड़ा हुआ है, मेमन गोड में रहता हूँ, इससे बड़ा नर है, उसको मैं 20,000 रुपये कीमत मांग रहा हूँ। तोते से अच्छा वो कौवे का आवाज़ पीटिए मारते, 20,000 रुपये मांग रहा हूँ इसका। अच्छा। हाँ, इसका जो शौकीन होगा वो छोड़ के ले जाएगा ये। हाँ, वही मैं कह रहा हूँ, इसका जो शौकीन होगा वो ले जाएगा। यार बड़ी मेहरबानी, ये ले लो भाई। अपना नंबर तो बताओ। नहीं है नंबर? नहीं है। मोबाइल निकला हुआ है, मोबाइल निकला। मोबाइल निकल गया। अरे यार अल्लाह। ये तो पिछले बार निकला हुआ है इधर। अरे।